ये तस्वीर बा सहरसा के क्वारंटीन सेंटर के, जहां प्रवासी मजदूर और स्थानीय सब्जी विक्रेता लोग के बीच जम के हंगामा और पत्थरबाजी भई। देखी कैसे लोग एक दूसरा पर लाठी डंडा से हमला करत बाड़न और पत्थर चलावत बाड़न। पूरा अव्यवस्था के माहौल बा। कौन पुलिसकर्मी या सिक्योरिटी गार्ड नइखा नजर आवत। जेकरा मन करता ई हंगामा में शामिल हो जात बा। सब्जी विक्रेता लोग के आरोप बा कि प्रवासी खुलेआम घूमत बाड़न, जेकरा से संक्रमण के खतरा बढ़ गईल बा। उहे प्रवासी लोग के आरोप बा कि उ लोग के कोरोना कहल जाता। आया उधर से डंडा लेके पैसा गल्ला लेके भाग गया। झोला में था पैसा सब ले लिया। देखिए खून बहा गया हमारा। वो बात विचार लेके कोई बात चाहता है ले सरासर किया लगले पैसा वैसा सब लेके भाग गेले। ए देखो कमर में मार लगे है, देखो पैसा सब लेके भाग गेले। जाहिर बा यहाँ प्रशासन के इंतजाम दुरुस्त नहीं खे और वैसन लापरवाही से जान माल के नुकसान के साथ साथ कोरोना संक्रमण के खतरा भी बढ़ जाए। ऐसे प्रशासन के जल्द ये दाने ध्यान देवे के जरूरत बा। पुणे रोहतास जिला के चेनारी में छेड़खानी के आरोपी के गिरफ्तार करे गई पुलिस टीम पर हमला हो गई। इस दौरान जम के लाठी डंडा चलल, जेमे करीब 1 दर्जन पुलिसकर्मी घायल हो गईलन। तस्वीर में देख सकली कि बड़ संख्या में लोग लाठी डंडा लेके सड़क पर आ गईलन। पुलिस के हालात संभाले में भारी मशक्कत करे के पड़ल। इस घटना में अभी तक कुल 37 लोगन की गिरफ्तार कईल गईल बा, जबकि 300 अज्ञात लोगन पर एफआईआर दर्ज भइल बा। उहे 108 नामजद एफआईआर चेनारी थाना में दर्ज करावल गईल बा। चेनारी थाना क्षेत्र के पेवंदी गांव में शनिवार रात अपन मां के साथ सो रहल नाबालिग लड़की के साथ पड़ोस के युवक छेड़खानी कैले रहे। छेड़खानी के विरोध कैला पर वो युवक लड़की के चाकू मार के घायल कर देले रहे। नाबालिग के इलाज खातिर पीएचसी चेनारी लावल गई। लड़की के मां युवक पर प्राथमिकी दर्ज करैले बाड़ी। घटना के बाद पेवंदी गांव में तनाव बढ़ गई। दोनों पक्ष के समझावे और आरोपी युवक के गिरफ्तार करे खातिर पुलिस पहुंचल तो लोग छत से पथराव करे लगलन। ई पथराव में थानाध्यक्ष राकेश कुमार सहित 5 पुलिसकर्मी घायल हो गईलन। ए बीच आरोपी युवक के गिरफ्तार कर लेवल गई, जेकरा बाद तनाव फिर बढ़ गई। रविवार के दोनों पक्ष के बीच जम के पथराव भइल और हालात संभाले खातिर रोहतास के डीएम और एसपी के पेवंदी गांव आवे पड़ल। दोनों पक्ष से 37 लोग के गिरफ्तारी भइल बा। घटना के बाद से पेवंदी गांव में तनाव कायम बा। बिहार के शिक्षा जगत में तेजी से उभर रहल गोपाल नारायण सिंह विश्वविद्यालय जमुहार के तत्वावधान में फैकल्टी डेवलपमेंट प्रोग्राम के तहत सूचना तकनीक विभाग द्वारा एगो संगोष्ठी के ऑनलाइन आयोजन कइल गई, जेकर उद्घाटन संस्थान के कुलाधिपति सांसद गोपाल नारायण सिंह और कुलपति प्रोफेसर एमएल वर्मा संयुक्त रूप से कैलन। इस संगोष्ठी के विषय साइबर दुनिया में सूचना सुरक्षा की चुनौतियां रहे, जिसमें देश के अलग अलग हिस्सा से करीब 100 शिक्षक हिस्सा लेलन। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे यूट्यूब पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।